पूरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करत हव। अउ संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये हरे हमर गांव संगी संगवारी हो, जिहां हमन ह रहिथन। अउ अभी हमन हवन न नवा घर म, अउ गाड़ी ला निकालत हन संगी संगवारी हो, अउ जात हन मार्केट शॉपिंग करे बर। त का कुछ खरीदारी करबो, कहाँ जात हन, सब कुछ आप मन के साथ शेयर करबो संगी संगवारी हो। त पूरा ब्लॉग हे आज के जबर, त पूरा ब्लॉग वीडियो म बने रहू संगी संगवारी हो। अउ ये हरे हमर गांव के चौक, अभी हमन निकलत हन संगी संगवारी हो। वइसे तो हमर गांव म पक्की सड़क के सुविधा हवय संगवारी हो, लेकिन पक्की सड़क ला जो है वो ह उखाड़ के नया सड़क बनाए के निर्माण कार्य चलत रहिसे, लेकिन अभी तक पूरा नइ हो सके हे। अउ पता नहीं कब होही ते पता नहीं हे, ओकर अता पता नहीं हे। त ऐसे ही चिखला म सब गाड़ी घोड़ा मन ह चलत हे, देख सकथव आप मन ह। अउ हमर जो गांव हे, हमर जो एरिया हे संगवारी हो, वो ह बुड़ान क्षेत्र म आथे, काबर कि बहुत बड़े नदी हे हमर गांव में। अउ जे आप मन रोड देखत हव, गाड़ी चलत हे, ये वाला रोड ह पूरा पानी आथे नदिया में, त पूरा बुड़ जाथे संगवारी हो। त 2 साल पहिली भारी बाढ़ आए रहिस हमर गांव में, अउ बूड़े की स्थिति म आ गे रहिस हे। त अभी बरसात के मौसम म बहुत ज़्यादा परेशानी के सामना करे बर पड़थे संगी संगवारी हो। त चलो पूरा व्लॉग म बने रहू, आप मन ल लेके चलथन सीधा सिटी संगवारी हो, खुद घूमबो अउ आपो मन ल घुमाबो। त आज के वीडियो हे जबर, चलो पूरा व्लॉग म बने रहू। अउ ये जो आप मन देखत हव, ये हरे हमर गांव के तरिया, जेकर कोनो उपयोग नइ हे, गाय गरवा मन भर करथे एकर उपयोग संगी संगवारी हो। का गाना सुनबे अंशु? डीजे। डीजे? काला कथे डीजे? कपास बोआए, रुई। देखना, देखना, देखना बेटा, देख। हाँ, एकदम कट हो रही थी, दिखत एकदम स्क्वायर दिखा ना बेटा। हाँ। बादल है। हाँ। वो देखो ना। एकदम अजीब स्टाइल के दिखत ना। अउ संगवारी हो, देख सकथव, अभी हमन पहुंच चुके हन सिमगा। अउ ये हरे सिमगा के पुल संगी संगवारी हो। त ये भी जो है संगवारी हो, पानी के दिन म पूरा डूब जथे। अउ जो नवा पुल हे एकर साइड में संगवारी हो, ओमा गाड़ी घोड़ा मन चलथे। आप मन ला देखावत हव आगे में, ये जो पुल हे संगवारी हो, पानी आथे त पूरा डूब जथे संगी संगवारी हो। एमा गाड़ी मोटर बिल्कुल भी नइ चलय। अउ ओ डहार संगवारी हो, नया पुल बने हे, देख सकथव गाड़ी चलत हे। इहें जो है वो पूरा गाड़ी घोड़ा मन ह चलथे। त अभी ज़्यादा पानी नइ गिरे, एकर वजह से अभी नइ भराए ठीक से, लेकिन एक आध हफ्ता म संगवारी हो, पूरा ये जो पुल हे वो ह डूबे के आशंका हो सकथे संगवारी हो। मस्त। तोर बर लेबो का अंशु, ओतके बड़ गाड़ी? अंशु, तोरो बर लेबो? कपड़ा दुकान बेटा, कपड़ा दुकान। ये दे, सामने में है। अच्छा। संगवारी हो, आप मन देख सकत हव, इहाँ हमन करत हन कपड़ा के खरीदारी। मोर बर कुछ खरीदारी करहूँ अउ मोर दोनों बेटा बर संगवारी हो, देख सकत हव। अभी ज़्यादा भीड़ भाड़ नहीं है, काबर कि बारिश के मौसम चलत हे। ऐसे में का है, लोग लइका के कपड़ा वगैरह, स्कूल यूनिफॉर्म रहिथे, ओकरे ज़्यादा बिक्री होथे। त अभी मोर बेटा के स्कूल के यूनिफॉर्म वगैरह अउ कुछ कुछ जो जरूरत के सामान हे, ओला अभी हमन खरीदत हन। अउ आगे कहाँ कहाँ जाबो, का का खरीदबो, आप सब मन के साथ शेयर करबो संगी संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ देखा, मोर बेटा ट्रायल रूम में जात हे ट्राई करे बर। अउ कपड़ा दुकान के बाद संगवारी हो, हमन पहुँच गे हन सैंडल के दुकान में, काबर कि मोला लेना रहिस हे अपन बर सैंडल। अउ मैं ह यहाँ से अपन बर सैंडल खरीद चुके हंव संगवारी हो। अउ एकर बाद हमन ह चल दे हन सीधा फैंसी स्टोर, अउ वहाँ से फैंसी सामान खरीद के संगवारी हो, अउ आगे हमन ह जाबो कहाँ, तेला पूरा ब्लॉग वीडियो में हमला देखे ल मिलही। आप मन ह देखत हो मोर ब्लॉग म अधिकतर, त मैं यही दुकान में आके संगी संगवारी हो अपन जो फैंसी के सामान हे ओकर खरीदारी करथव। अउ ये सिमगा के मोला सबसे बढ़िया दुकान लगथे संगी संगवारी हो ये। अउ देखव सुग्घर सुग्घर वहाँ दे नेल पॉलिश हवय संगी संगवारी हो, बढ़िया बढ़िया 30 रुपया के, 50 रुपया के, 100 रुपया के। त मैं एक ठन अपन बर रखे हूँ संगवारी हो 50 रुपये वाला, काबर कि एकर क्वालिटी अच्छा रहिथे अउ महीना दिन तक आराम से चल देथे संगी संगवारी हो। त देखो, भारी सुग्घर सुग्घर नेल पॉलिश दिखत हे, जैसे रंग के चाहो वैसे ले सकथव संगी संगवारी हो। मैं रोज देखता हूँ उनको यहाँ जी, कहाँ जाएंगे बेचारे। तोर कपड़ा ले दे आजा। है? काबर? सुमित बजाज। चोला का ऑफिस है, लिखा बेटा। यूं है चोला का ऑफिस। पापा। अउ ये डहार देखो संगी संगवारी हो, हमन पहुंच चुके हन सब्जी मार्केट सिमगा के। अउ अभी सब्जी के खरीदारी करबो, साग भाजी लेबो संगवारी हो, अउ ओकर बाद अउ कहीं कुछ खरीदारी करबो अउ जाबो ओकर बाद घर संगी संगवारी हो। त चलो पूरा बाजार के माहौल ला आप मन ला देखाथन, का कुछ हे सब्जी के रेट अउ टमाटर के भाव ह आगी लगत हे, उला आप मन ला देखाबो। त चलो पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगी संगवारी हो। अउ हमर साहब सन आथन त वो जल्दी कर, जल्दी कर अइसे के किथे, अउ त जल्दी जल्दी साग भाजी ले डरे संगवारी हो। टमाटर के रेट हमर यहाँ संगवारी हो 160 रुपया किलो चलत हे। आप मन डहार टमाटर के रेट का भाव चलत हे, कमेंट करके जरूर बताहू। त ये रहिस हे संगवारी हो हमर स्पेशल शॉपिंग के ब्लॉग, कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। संगवारी हो, पानी चालू हो गया, चलो चलथन घर। कहाँ है रे अंशु? हाँ, बाजार आए रहेस? बाजार आए रहेस बेटा? हैं? सामने में तै बैठी है सन्नू। पानी टिपकत रहिस, छोड़ दिस। अउ का काम हे, इसे दिखा दीस। ओए। काय बेटा? कहाँ है चौके है? चौके कहाँ है? वही में गाड़ी में हवे चौके है। एक दो चौके। एला पकड़ ना, एला पकड़ चॉकलेट ला। वो देख कितना सारा गैया है, गैया, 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 गैया। घर? कहाँ गे रहे? कहाँ रहे बाबू? बाजार, बाजार आए रहेस, मार्केट? मार्केट आए रहेस? अउ का का खाएस? काय काय खाएस अंशु? संगवारी हो, हमन पहुंच चुके हन घर। घर पहुंच गे हन अउ सामान लाद रहे हन, जतका कन ले रहे हन ततका कन ला। पूरा झोला ला वो वाले घर में रखाथे संगवारी हो गाड़ी हा। अउ इहाँ नहीं आए त एक करके बाइक में डोहारे हन, अउ इहाँ तक बाइक में आए हन, बाइक ह हमर ये वाले घर में रहिथे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही मेर खत्म करत हूँ। बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगी संगवारी हो।